जे एक नए प्रोग्राम में अवां जे साम्हूं आहियूं। दोस्तों, SMS नेटवर्क तहत असां मुख़्तलिफ़ जेके आहिनि से सीरीज़ूं शुरू कयूं आहिनि, जिन में मुल्कनि जी मालूमात जो सिलसिलो हले थो पियो। हिन वक़्तु ॿियो सिलसिलो शुरू कयो अथऊं जेके सिंध जा लोक मूसीक़ी जा मशहूरु ॻाइणा आहिनि, सिंगर्स आहिनि, उन्हनि ते ही प्रोग्राम असां शुरू कयो आहे। उमेदु आहे त हीउ सिलसिलो बि तव्हांखे पसंदि ईंदो। अॼु उन जे सिलसिले जो पहिरियों प्रोग्राम आहे, जेको मशहूरु फोक सिंगर जलाल चांडियो ते आहे। उमेदु आहे त पसंदि करे, शेयर करे, सब्सक्राइब करे, बेल आइकन दबाए ऐं चङी तरह हिन वीडियो खे ॾिसी हिन चैनल खे अॻिते वधण में मदद कंदा। महिरबानी। सिंध हर मैदान में अनेक मोतियुनि खे जनम ॾिनो आहे। मूसीक़ी जे मैदान में भगत कंवरराम, मास्टर चंदुर, जीवनी बाई, मेलाब सिंह, मोहम्मद इब्राहिम, उस्ताद मोहम्मद जुम्मन, ज़रीना कुरैशी, जीजी ज़रीना बलोच, जीजी आबदा, माई भागी, उस्ताद मोहम्मद यूसुफ, अलन फ़कीर, सुरा फ़कीर, मांझी फ़कीर वग़ैरह वॾो नाम कमायो। पर लोक मूसीक़ी में जेको आसमान ते तारो बणिजी चमकियो सो हो जलाल चांडियो। हिन खे सिंधी लोक मूसीक़ी जो बेताज बादशाह कोठो ईंदो हो। हिन चपड़ी ऐं यकतारे जे साज़ खे उरू ते पहुचायो। जलाल चांडियो जो असुलु नालो जलाल ख़ान हो। संदसि पीउ जो नालो फैज़ मोहम्मद, ज़ात चांडियो। 1944 ईस्वी में हड़पाल जो हट ॻोठु ज़िलो नौशरो फ़िरोज़ में ॼाओ। नंढे हूंदे हिन मेहूं वीचारियूं त ॿकरियूं वीचारियूं। आस्ते 1970 ईस्वी में हिन जेको आहे लोक मूसीक़ी में क़दम पातो ऐं उन बाद कॾहिं पोइ मुड़ी न ठो। हिन जो उरूज जो दौरु 1970 खां 1999 ताईं हो, जंहिंमें हिन न रुॻो नाणो कमायो पर उन सां गॾोगॾु इज़त ऐं शोहरत बि वॾे पैमाने ते कमाई। हू 2001 में कराची में बुकिन जी बीमारी जे करे वफ़ात करे वियो। जात सोना थोड़ आहिल तो जड़ो को नारे मुझो साहतो में आए, साहतो में आए। खणी के बचाहे तीन मुझो छारे मुझो साहतो में आए, साहतो में आए। ब्यात सोना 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 ब्यात सोना थोड़ आहिल तो जड़ो को नारे मुझो साहतो में आए, साहतो में आए।
थे बचाहे तीन मुझो चारे मुझो साहतों में आए साहतों में आए ब्यात सोहना सोना सोहना ब्यात सोहना थोड़ आहिल तो जड़ो को नारे मुझो साहतों में आए साहतों में आए ब्यात सोना थोड़ आहिल तो जड़ो को नारे मुझो साहतों में आए साहतों में आए पोखणी के बचाहे तीन मुझो थारे मुझो साहतों